करते हैं इस गाने को। मेरा अभी तक ट्रेंडिंग पर गाना है मेरा इंस्टा पे, बड़ी खुशी होती है। हमेशा रहिए, अरे रुआ आशीर्वाद रही तो पक्का रही, पक्का रही। आप सबके अमर भी उम्र लग जाए, आप लोग हमेशा हंसते मुस्कुराते रहिए। साउंड अपना हाँ, जिंदगी भर साउंड अच्छा चले इनका, जब तक जिए तब तक ना साउंड बजाते रहे। डीजे वाले बाबू मेरा गाना चला दो। गावे गावे थिएटर चलावे, गावे गावे थिएटर चलावे ऑपरेटर बलमुआ डीजे के। गावे गावे थिएटर चलावे, गावे गावे थिएटर चलावे ऑपरेटर बलमुआ डीजे के, ऑपरेटर बलमुआ डीजे के, ऑपरेटर बलमुआ डीजे के। गाड़ी में लेके ही चले ला डांस, ओहो आए लमसर बनवलख जीजे के। गावे गावे ही थिएटर चलावे, गावे गावे ही थिएटर चलावे ऑपरेटर बलमुआ डीजे के, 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 ऑपरेटर बलमुआ डीजे के। बस ऐसे ही बोले, मजाक किया। ठीक, जिंदगी में हंसते रहिए, मुस्कुराते रहिए, कुछ नहीं रखा है। हाँ उहे बोल रही बस। और बहुत ही अच्छा पलक हॉस्पिटल मेरा भाई का एक बच्चों का हॉस्पिटल है यहीं मोहनिया में ही, पलक हॉस्पिटल ना। अभी मेरी उंगली थोड़ी सी कट गई है तो भाई की तरफ से बैंडेज भी आया, बहुत बहुत धन्यवाद भाई। और आप बच्चों का हॉस्पिटल है, बच्चों की ऑपरेशन बहुत हार्ड होती है, जल्दी कोई सीरियस जल्दी कोई उसको लेता नहीं है, लेकिन आप ये काम कर रहे, भगवान आपको हमेशा आशीर्वाद दे। और किसी को कभी को नौबत ना आए कि हॉस्पिटल जाने की नौबत पड़े, लेकिन फिर भी आपके भी कारोबार है ना जी, वो डॉक्टर है हुए, सही बात है। लेकिन अब कि रहनी बनावत इंस्टा पर रील हो, आ देखते वो के हम दे दिहानी दिल हो। वाह याद करके रखी हो। लेकिन हाँ सुनते हैं। वही जन देखी हम के डट गए कि मरीन ड्राइव को घटना घट गइल रे। जियो जियो पूरा कॉपी करिए। आ मोहनिया के लइका एगो पट गइल रे। इसी गाने को मैं जब अमेरिका गए तो वो लोग बोले कि निशा जी वो वाला गाना गा दिए। हम बोले कि ठीक है गा तो दूंगी, लेकिन मैं क्या बोलूंगी कि अमेरिका के लइका एगो पट गइल रे। हम बोले वो जरूरी नहीं है, मेरे भारत के जितने लड़के हैं ना भाई सब, उनका शादी करेंगे तो ज्यादा फायदा है। हम अपना शादी कर लेंगे तो नुकसान ही है वहाँ पर ना जी। लड़कों को शादी वहाँ करना चाहिए, वहाँ की सारी जमीन जायदाद यहाँ है। कि मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे, पटना के लइका एगो पट गइल रे। मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे, पटना के लइका एगो पट गइल रे। रहनी बनावत इंस्टा पर रील रे, देखते वो के हम इंस्टा पर रील रे। हमरा के देखते वो हो गइल गिल हो। रहनी बनावत इंस्टा पर रील रे, हमरा के देखते इंस्टा पर रील हो। ओही जब देखी हमके डट गइल रे, ओही जे देखी हमके डट गइल रे। मोहनिया में घटना घट गइल रे। आ पटना के लइका एगो चाचा जी से बोलना पड़ेगा। मरीन ड्राइव एगो घटना घट गइल रे, अब पटना के लइका क्योंकि लाखों आशिक मर जाते हैं मेरी एक मुस्कान हो। लाखों आशिक मर जाते हैं मेरी एक मुस्कान पे। मेरे जैसा मेरे जैसा मेरे जैसा कोई नहीं है सारे हिंदुस्तान में। मेरे जैसा कोई नहीं है सारे हिंदुस्तान में।
फॉर्च्यूनर में हमके घुमावे, फॉर्च्यूनर में हमके घुमावे, फॉर्च्यूनर में हमके घुमावे, फॉर्च्यूनर में हमके घुमावे, पूरा मोहनिया के सैर करावे, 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 क्योंकि फॉर्च्यूनर में हमके घुमावे, फॉर्च्यूनर में हमके घुमावे, हमके मोहनिया में सैर करावे, पूरे मोहनिया में सैर करावे, पूरा मोहनिया में सैर करावे, पूरा मोहनिया में सैर करावे। दिलवा के सपना सलट गइल रे, दिलवा के सपना सलट गइल रे, आ मोहनिया में घटना होई घट गइल रे, इसी में हल्का सा चेंज कर दो। आ मोहनिया में घटना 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 घट, धीरे धीरे फिर से यहाँ से कि मोहनिया में घटना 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 घटना, मोहनिया में घटना घट गई रे, आ एही जे के लइका एगो पट गई रे, मोहनिया में घटना घट गइल रे, ए जे के लइका एगो घट गइल रे, मोहनिया में घटना घट गई रे, आ पटना के लइका एगो पट गई रे, मोहनिया में घटना घट गइल रे, पटना के लइका एगो घट गइल रे, धड़कता दिल धड़कता केहू के प्यार में, केहू के प्यार में, केहू के प्यार में, केहू के प्यार में, मन मस्त भइल बा मस्ती में, दिल बैठल प्यार के बस्ती में, मन मस्त भइल बा मस्ती में, दिल बैठल प्यार के बस्ती में, रहे लयतिया मोहरे इंतजार में, दिल धड़कता दिल धड़कता केहू के प्यार में, केहू के जिया जिया, केहू के प्यार में, केहू के प्यार में, मरीन ड्राइव को घटना घट गई रे, घटना के लइका एगो घट गई रे, एगो घटना घट गइल रे, मोहनिया के लइका एगो घट गइल रे। एक ठो गाना है